पंडित जी लेने बाड़ा दूध भरे लोटा रौरा बताई बाबा देरी काहे होता। पंडित जी लेने बाड़ा दूध भरे लोटा रौरे बताई देवता देरी काहे होता। केहू बउआ से बाटे केहू सहरी तबरती खड़ा बाड़ी ओढ़ के चदरिया बदरिया से आई बहरी। दो दिन से भूखल पियासल पूरा देश जी खड़ा के सारी सुभाव अखिलेश जी। दो दिन से भूखल पियासल पूरा देश जी खड़ा के सारी सुभाव अखिलेश जी। देखाई लाली घाटा बीच ठहरी तो दिवई खड़ा बड़ी ओढ़ के चदरिया बदरिया से आई मोहरी।